ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। जगदलपुर म आज 210 माओवादी मन आत्मसमर्पण करे हे। एमा कई झिन इनामी अउ वांछित माओवादी घलो शामिल। पंजीयन विभाग ह रजिस्ट्री म ऋण पुस्तिका के अनिवार्यता ल समाप्त कर दे हे अउ राज्य शासन ह शासकीय अधिकारी अउ कर्मचारी मन ल देवारी तिहार ले पहिली ए महीना के वेतन के अग्रिम भुगतान करे के निर्देश दिन हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के इतिहास म आज सबले बड़का संख्या म माओवादी मन आत्मसमर्पण करे हे। बस्तर के संभागीय मुख्यालय जगदलपुर के पुलिस लाइन परिसर म आयोजित कार्यक्रम म 210 माओवादी मन राज्य के पुलिस महानिदेशक अरुण देव गौतम अउ छत्तीसगढ़ पुलिस के संघरा केंद्रीय सशस्त्र पुलिस के वरिष्ठ अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करिन। ए माओवादी मन अपन 153 हथियार घलो सौंपिन। जउन माओवादी मन आत्मसमर्पण करे हे, ओमा रुपेश उर्फ सतीश, राजमन मांडवी, रमिता अउ राजू सलाम जइसे बड़का अउ इनामी माओवादी नेता घलो शामिल हे। ए माओवादी मन जउन हथियार आज सौंपिन, ओमा 19 ठिन AK-47 rifle, 17 SLR rifle, 23 INSAS rifle, 36 .303 rifle, चार कार्बाइन, 11 BGL launcher, 12 bore के 41 बंदूक अउ पिस्तौल शामिल हे। ए मौका म पुलिस अधिकारी मन आत्मसमर्पण करइया जम्मो माओवादी मन ल भारत के संविधान के प्रति प्रदान करिन। उहें, हिंसा के रद्दा छोड़ के समाज के मुख्यधारा म शामिल होवइया ए नक्सली मन के सुवागत मांझी चालकी समेत बस्तर के आने-आने जनजाति समुदाय के प्रमुख ह करिन। ए आत्मसमर्पण शासन डहार ले चलाए जात पुना मार्गेम यानी पुनर्वास ले पुनर्जीवन अभियान के तहत होए हे। कार्यक्रम ल संबोधित करत डीजीपी अरुण देव गौतम ह किहिन कि पुना मार्गेम केवल नक्सलवाद ले दूरी बनाए के प्रयास नइ हे, बल्कि जीवन ल नवा दिशा दे के अवसर हे। ओमन किहिन कि आज आत्मसमर्पण करइया नक्सली बस्तर म शांति, विकास अउ विश्वास के दूत बनही। पुलिस विभाग डहार ले आत्मसमर्पित माओवादी मन ल 50-50 हजार रूपिया के सहायता राशि के चेक, आवास अउ आजीविका योजना के जानकारी दे गिस। राज्य शासन ह ए युवा मन ल स्वरोजगार, कौशल विकास अउ शिक्षा ले जोड़े बर प्रतिबद्धता व्यक्त करिस, ताकि ओमन आत्मनिर्भर अउ सम्मानजनक जीवन जी सकंय। कार्यक्रम के आखिरी म जम्मो आत्मसमर्पित माओवादी संविधान के शपथ लेके लोकतांत्रिक मूल्य बर अपन निष्ठा व्यक्त करिन। बाद म पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज 210 नक्सली मन डहार ले करे गे आत्मसमर्पण ल पूरा देश बर ऐतिहासिक क्षण बताइन। ओमन किहिन कि जउन युवा मन बछर तक भटक के हिंसा के रद्दा चुनिन, ओमन आज अपन कंधा ले बंदूक उतार के संविधान ल पकड़े हे। ए मौका म राज्य के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहिन कि आज के दिन बहुत महत्वपूर्ण हरय। बस्तर ह आज लाल आतंक ले मुक्ति के दिशा म एक बड़का कदम बढ़ाए हे। पंजीयन विभाग ह आम आदमी ल बड़का राहत देवत रजिस्ट्री म ऋण पुस्तिका के अनिवार्यता ल समाप्त कर दे हे। पंजीयन विभाग के आईजी पुष्पेंद्र मीणा ह ए संबंध म आदेश जारी कर दिन हे। पंजीयन विभाग ह अपन स्तर म ऋण पुस्तिका ल गैर जरूरी मानत रजिस्ट्री म एखर अनिवार्यता ल समाप्त करे के निर्णय ले हे। वर्तमान म छत्तीसगढ़ म राजस्व अभिलेख ऑनलाइन कर दे गे हे अउ भूमि म भारित ऋण के प्रविष्टि ऑनलाइन पोर्टल के माध्यम ले करे जात हे। प्रदेश म भूमि के पंजीयन ले लेके दूसर काम ऑनलाइन होवत हे। एखर तहत पंजीयन प्रणाली ले पेपरलेस घलो कर ले गे हे। भुइयां पोर्टल म भूमि के B1 खसरा अउ नक्शा ऑनलाइन मौजूद हे, संघरा मान्य घलो हरय। एखर सेती भौतिक रूप ले दे जात ऋण पुस्तिका या किसान किताब के पंजीयन के जरूरत नइये। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य शासन ह शासकीय अधिकारी अउ कर्मचारी मन ल देवारी तिहार ले पहिली ए महीना के वेतन 17 अउ 18 अक्टूबर के अग्रिम रूप ले भुगतान करे के निर्देश दिन हे। ए संबंध म वित्त मंत्री ओपी चौधरी ह जम्मो विभाग ल जरूरी कार्यवाही करे बर किहिन हे। वेतन भुगतान के प्रक्रिया ल सुचारू रूप ले संपन्न करे बर राज्य के जम्मो कोषालय अउ उप कोषालय काली 18 अक्टूबर के घलो खुला रही। राज्य शासन ह स्पष्ट करे हे कि मजदूरी, मानदेय अउ पारिश्रमिक जइसे दूसर मद म घलो नियमानुसार अग्रिम भुगतान करे जाए। छत्तीसगढ़ भवन अउ दूसर सन्निर्माण कर्मकार मंडल डहार ले आने-आने योजना के तहत श्रमिक मन ल देवारी ले पहिली 26 करोड़ 90 लाख रुपया ले जादा के सहायता राशि ओमन के बैंक खाता म अंतरित कर दे गे हे। मंडल के अध्यक्ष डॉक्टर रामप्रताप सिंह ह डीबीटी के माध्यम ले श्रमिक मन के खाता म ए राशि अंतरित करिन। श्रम विभाग के सचिव सह श्रमायुक्त हिमशिखर गुप्ता ह बताइन कि श्रम कल्याण मंडल डहार ले संचालित 18 योजना मन के अंतर्गत 88,000 ले जादा हितग्राही मन ल सहायता राशि दे गिस। राज्य शासन ह प्रदेश के निगम, मंडल अउ आयोग म नियुक्त करे गे अध्यक्ष अउ उपाध्यक्ष ल कैबिनेट अउ राज्य मंत्री के दर्जा प्रदान करे हे। एमा ले 13 अध्यक्ष, उपाध्यक्ष मन ल कैबिनेट मंत्री अउ 22 झिन ल राज्य मंत्री के दर्जा दे गे हे। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि जम्मो नवनियुक्त कैबिनेट अउ राज्य मंत्री जनसेवा, सुशासन अउ विकास के हमर संकल्प ल अउ गति दिही, संघरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकसित भारत के संकल्प ल साकार करे म भूमिका निभाही। उदयपुर म राखे गे राष्ट्रीय पर्यटन सम्मेलन म बस्तर के चित्रकोट जलप्रपात अउ एखर तीर-तखार के प्रमुख स्थल मन ल ग्लोबल डेस्टिनेशन म शामिल करे ऊपर सहमति बने हे। ए सम्मेलन म राज्य के पर्यटन अउ संस्कृति मंत्री राजेश अग्रवाल घलो शामिल होइन। ए मौका म ओमन छत्तीसगढ़ के प्रमुख पर्यटन स्थल ल वन स्टेट वन डेस्टिनेशन म शामिल करे के बात किहिन। ओमन किहिन कि बस्तर स्थित चित्रकोट जलप्रपात ल वैश्विक स्तर म पहिचान दिलाए बर राज्य सरकार प्रतिबद्ध हरय। ए दौरान ओमन राज्य के पर्यटन संभावना अउ योजना ऊपर केंद्र अउ दूसर राज्य के मंत्री अउ अधिकारी मन संग विचार-विमर्श करके अपन प्रतिवेदन प्रस्तुत करिन। 2 दिन के ए सम्मेलन म केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के पर्यटन मंत्री अउ विभागीय सचिव घलो शामिल होइन। प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए दरी छत्तीसगढ़ खादी अउ ग्रामोद्योग बोर्ड डहार ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के लोकल फॉर वोकल आह्वान के तहत छत्तीसगढ़ म खादी उत्पाद ल बढ़ावा दे बर करे जात प्रयास ऊपर केंद्रित रिही। एखर तहत छत्तीसगढ़ खादी अउ ग्रामोद्योग बोर्ड के अध्यक्ष राकेश पांडेय ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 18 अक्टूबर के एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। मोर गांव मोर पानी महाअभियान के तहत सरगुजा जिला के आने-आने विकासखंड अंबिकापुर, मैनपाट, लखनपुर, बतौली, सीतापुर, लुंड्रा अउ उदयपुर म बरसा जल संचयन बर विशेष कार्ययोजना तियार करे गे हे। ए क्षेत्र मन म रीज टू वैली के अवधारणा ऊपर आधारित तकनीक के उपयोग करे गे हे, ताकि बरसा के पानी जमीन म समाहित होके भूजल ल समृद्ध कर सकय। जिला म जनभागीदारी अउ शासन के पहल ले पारंपरिक जल स्रोत के संरक्षण बर काम करे जाथे। अभियान के तहत जिला के आने-आने गांव म स्थित पुराना कुआं, तालाब, नाला अउ चेक डैम के गहरीकरण अउ मरम्मत के काम करे जाथे। कई जगह म कई साल ले सुखाए तालाब मन म फेर पानी संचित होना शुरू हो गे हे, जेखर ले ग्रामीण मन ल घरेलू उपयोग अउ पशुपालन बर पर्याप्त पानी मिलत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। जगदलपुर म आज 210 माओवादी मन आत्मसमर्पण करे हे। एमा कई झिन इनामी अउ वांछित माओवादी घलो शामिल। पंजीयन विभाग ह रजिस्ट्री म ऋण पुस्तिका के अनिवार्यता ल समाप्त कर दे हे अउ राज्य शासन ह शासकीय अधिकारी अउ कर्मचारी मन ल देवारी तिहार ले पहिली ए महीना के वेतन के अग्रिम भुगतान करे के निर्देश दिन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।